ले, इब टोक नहीं होगी मेरे पेड़ पौधा के। वो कह्या करें ना, बड्डे स्याणा ने न्यू कही है कि घर के बाहर चप्पल जूता टांग दे तो घर पर टोक नहीं होवे, और कित्ते भी कोई नजर का कुछ बना दे ना तो किसे चीज की टोक ना होवे, ना तो टोक लागती है, नुकसान होणा है घर में भी और चीजां में भी। इतना काला कर दूंगी इसने कि टोक ए नहीं लागे। हाँ, के है? अरे सुन ले। हाँ। हद होगी भाई, के करण लाग रही हो? मैं? यो देख। ले। तेरा मुंह छाप्या इस पे, किसा लगे? या हांडी जमा काली कर दी, हैं? अरे इसमें तमाखू घल जाए, कड़े ल्याई टांगी है। दिमाग चल रहा है क्या आपका? हाँ, मेरा तो दिमाग चल रहा है, तेरा ही ठीक सै। रुक जा। वैसे, हाँ, रुक जा। जणी यो खड़्या ए माणस है, रुक जा, मान गया, 10वीं कर रहे हो। नू तो ये बहुत होशियार सै, है ना? देख। हाँ। बेल कितनी बड़ी बड़ी हो रही है। घर में 70 माणस आवें, 70 ढाल के आवें हैं। और चीजां पै तन्ने बेरा है कितनी भुंडी टोक होवे है, उरे ने देख ले। अरे बेल देखूं हूँ, हाँ। मैं तो नू सोचूं कि बेलां के ना बड़ी बड़ी घेर लाग जा और टोक ना हो, इसे मारी तो यो टोक का इंतजाम करया था। इस बेल के घियां ने ये काली कमोई करे तो कोन लागे ने, ठीक सै, इसमें स्प्रे करूंगा, एक इसका इंजेक्शन लगाऊंगा, जिद लागेंगी, बेबुद्धि की। ना, बेबुद्धि की तो ना हूँ मैं। मैं तो ताई अर तै सुन के आई थी कि यो काम कर दे छोरी, किसी चीज की टोक नहीं होगी। बावले, और तू मन्ने नू कह बेबुद्धि की। सही कह। इंटेलिजेंट हूँ मैं नू तो। क्या बात है, मान गए भाई, तन्ने अर तेरी ताई ने, ठीक है। वा मैं सुसराड़ में जाऊँ, मेरी सासू की मेरे आगे गई ना लकड़े वा, हैं? और तन्ने इसी इसी बताई दे है। कोई बात ना, तन्ने बेरा है, अपने घर ते तो सभे मतलबी होवे हैं, सबने अपना भाईचारा प्यारा लागे है, कौन किस तै मरे है। हम तो फिर भी उसके भाई के खून हो गए। अरे ठीक सै, उन बातां ने छोड़, ठीक, रोटी राटी बना ली थी के? अक आड़े लाग रही घेर में। ना, मन्ने तो आटा आटा भे अर सब्जी छोकी है। ले भाई, तन्ने ना सारे काम कह कह के करवाने पड़ेंगे। मैं तो बाहर के चले जाऊँ घंटे 2 घंटे, फिर तू ना जमा ऐसा तम गुजार दे लुगाई। सच में? और? सॉरी। सॉरी। अरे ये चप्पल कड़े फूक राखी है? अरे वो बेबुद्धि, our new कह सै मेरे में दिमाग सै। ना, होशियार तो मैं बहुत सूं। हूँ, होशियार है, थारे घर आले ने बीए जरूर करवाई दी। ठीक सै, बाकी बीए की तेरी तीए हो रही है। हाँ। इंग्लिश इतनी फरवट आवे है कि तेरे जिसा ने तो नू बेच के खा जाऊं। फरवट बोल रहा है, ठीक सै, फास्ट बोल्या करो ना। नहीं, please go to room and don't disturb me and talk about that. आड़े भी गलती सै, आड़े भी गलती सै। के गलती है? हाँ। मजाक तो बतेरा हो लिया है। मन्ने तू नू बता, उस सोमबीर ते रोड आले प्लाट में तीन हिस्से क्यों दिए और तन्ने एक क्यों राख्या? घणा टाटा बिरला है के तू, हैं? अक खान चाल है तेरे? जमा 8 साल की बन रही सै। एक बात सै, तेरे दिमाग में कोनी आवे, जो मैं करूँ ना, वो सोच समझ के करूँ। 3 दिन में ना उन तीन हिस्सा उन और ले बेचूंगा। हाँ, और रपिए अपने घर ने। रहण दे बावले, तेरी सोच पे कुत्ते मूतें हैं। और जित तू चाले है ना, हाँ, उड़ै उन्ने चाल के छोड़ दिया। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब? तेरा दिमाग बहुत कम है और छोटा सा दिमाग है। सारी तो जमीन तन्ने उनका नाम करा दी, इब एक हिस्सा तन्ने अपना नाम कराया तो क्यूकर उतरवा लेगा उनके हिस्से ने? बता मन्ने। अरे ओ मेरी सासू की, एक बात बताऊं तन्ने, तेरा भेजा में नहीं पड़नी। पंचायत फैसला होया सै, समझ गई? और पंचायत फैसला तो अपन कदे मान्या ए कोनी। मतलब? मतलब गांव की पंचायत में फैसला होया सै, वो कोर्ट में नाम ना हो रही जाके, ठीक सै, ठीक सै, तहसीलदार का नाम ना हो रही वा, समझ गई? कोई पटवारी कोनी आ रहा था उड़ै। अच्छा। हाँ। मैं तो डर गई थी। तू तो डर गई थी। इसने तो सारी जमीन किनारा लगा दी। इब तो हम झप्पड़ झोपड़ी में बैठ के तली में आ गए। मन्ने के बेरा मेरा लोग इतना होशियार सै। अच्छा, फिर तेरा मुंह पर आ रही के बे? एक को डंगा गंदरण लाग रही। बावला है के? तन्ने फिल्मां में देख्या नहीं? जब गुंडे आले सीन करे ना, तो नू पूरा नू होना चाहिए, हाँ, गुंडे बन चुके हैं। तो हम अपनी लाइफ जिंदगी में ऐसे काम क्यों नहीं कर सकते? आपने करया तो मैं सब काम कर सकूँ, ठीक सै। और तू भड़क ना ले, मैं आप देख लूंगा। ठीक। देख लूंगा, सोमबीर किस हाक सै, वो सुमित किस हाक सै। नू तो कोन्या आवे ये बाकस में। इनकी खातर जाल बिछाना पड़ेगा। डट जा, डट जा, डट जा। मैं वो दे ना, डाट ले। फिल्मां में बड़ गई थी ना इस मारी। आड़े तै लिकड़ ले, फिल्मां में तो पाछा बढ़ जाइए, ये घेर में तै लिकड़ ले, और टूक सेक ले कनो की, हाँ। अच्छा, ठीक सै, रोटी और सब्जी के खाओगे? मेरा तो इसा जी करे सै अक मैं मुंह ही मुंह खा लूं। सब्जी के खागा, भूंडे मुंह करके ना राड़ तू। आगे निकल। अच्छा, ठीक है, सॉरी, सॉरी। लिकड़ ले। हट। भाई के जमा ए शर्म लिहाज कोन्या, खखाई जा सै। ठीक है, कोई बात कह लो, उसे नै मजाक में लेके बैठ जाएगी। न्यू कोन्या बेरा, आड़ै तो सर धड़की लाग रही है। हाँ भाई। हाँ बाबू। खेत कान्नी जा आया? आया था बाबू खेत में घंटा पहले। अच्छा। हाँ। भाई सुमित आओगा आज, उसकी एक महीने की छुट्टी पड़ जाएंगी। हाँ, सुमित का तो आया था फोन। हाँ, और बोड़िया नै कह गी, और उसकी मनपसंद की सब्जी बनवा दियो और मनपसंद का खाणा बनवा दियो। किमे घलवा दूंगा बाबू। और न्यू करिए, हलवा बनवा दिए। उड़ै हॉस्टल में किसे हलवे मिले मेरे यार। उड़ै तो किसे। चल ये बेटा। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, बोड़िया नै बता दिए भाई, बढ़िया उसका खाणा बना दे। वो तो किमे बाजार तै ल्या के दूंगा, जिद बना के देगी। बाजार तै ल्या दिए जो कमी हो वो। हाँ भाई, अरे की बात सुन मेरी बात। एक महीना रुकेगा वो। और भाई, पढ़ लिख के किते काबिल हो जाएगा, तो अपणा ही नाम सै भाई। नाम सै बाबू, पायां पर खड़ा हो जाएगा, तो अपणे भी किमे सहारा लागेगा आदमी का। के बाबू, सुमित आवा है के? हाँ बेटा, सुमित आओगा आज। ठीक, हाँ, आज ही आओ बेटा। वा तो बात बताऊँ था मैं सोमवीर नै। और भाई, रह गई बात, न्यू है, देख, थारी माँ मरया पाछै भाई, तमनै सेवा करी सै, और बोड़िया नै आया पाछै भाई, बोड़िया नै करी सै, ना तो भाई, के था? इसी के बात करो बाबू, यो तो म्हारा फर्ज है सेवा करण का तो। बेटा, यो तेरा बड़ापन सै, जो देवर नै इतनी बूझ कर रही, ना कोई कोनी बूझे आजकल दुनिया के, देखूं हूँ मैं। बाबू, देवर कोनी वो, वो म्हारे बेटे समान सै। हमें उसनै सै ना म्हारे बेटे की ढाल पाळां हां। ठीक बात सै बेटा। वो माँ की सार के जाणे, उसकी तो माँ मैं ही हूँ। ठीक बात सै। छोटा सा की मरी थी बाबू, जमा नादान था। ठीक बात सै भाई, ठीक सै। अर एक अशोक नै देख ले भाई, सै तो निकम्मा दांत की। ना, दांत की। हैं? अर एक बाबू, वा उषा पढ़ण ला रही सै। भाभी बाबू, छोरी तो सही है। अरे छोरी तो ठीक सै भाई, छोरी नै बाहर भेजणा तो वैसे ठीक कोनी, लेकिन ठीक सै, अगले की सोच सै। बाबू, वो जमाना जा लिया, आजकल छोरी छोरां तै कम ना रह रही। बात तो तेरी ठीक सै बेटा, फिर भी म्हारा खानदान में कोई छोरी बाहर कोनी पढ़ण गई आज ताईं। और ऊँ तो भाई ठीक सै, ऊँ तो देख प्लाट के चार हक थे, तेरे तीन हक करवा दिए नाम उसनै, और खुद नै एक राख्या सै। यो काम तो बाबू उसनै बड़ा ही करया है। हाँ, या बात तो। देखी तो उसमें अक्ल तो इतनी कोनी है, भी बेरा कोनी कित तै आई है इतनी। बेरा ना बेटा, उसका दिल पसीज गया होगा। के पसीज गया होगा बाबू, इस बात का तो मन्नै भी अफसोस है कि उसनै तीन हक दे क्यूकर दिए। यो तो के करां बेटा, उसके मन की मर्जी सै, करवा दिए उसनै नाम, के बेरा उसका दिल पसीज गया के। ठीक सै तो बाबू, मैं सुमित आवै तो किमे खाण पीण का बणा ल्यूं सूं। ठीक सै बेटा, बणा ले इतने। और वो बहुत घणे लत्ते ले आओगा, 2 दिन तो उनमें लग जाएंगे धोण में। ए बेटा, उड़ै और हॉस्टल में कित धोवै बेचारा? और धोबियां धुवाओ तो पीसे लाग जाएं देश बना के। ना बाबू, क्यों धुवाओ, मैं धो दूंगी। ना, ठीक सै बेटा। सोमबीर, हाँ बाबू। भाई, बोड़िया बहुत भागवान सै भाई, संस्कार आली बाळक सै। मैं तो न्यू सोच के ल्याया था, घर नै संभाल लेगी पूरा। सुमित, आ गया मेरा बेटा। भाई, ठीक सै? और राजी है ना? अरे, तेरा जिक्र चल रहा था, आ जा उरे, लाडला। पढ़ाई पढ़ूई किसी चाल रही तेरी? एकदम बढ़िया चल रहा बाबू। अच्छा। और पुलिस की तैयारी होगी पक्की तेरी इब? हाँ, बस पेपर की बाट सै इब तो। बस बेटा, भर्ती होण आली ही इब। सरकार की कह दे बोला, तीन चार जने और बतलाओ दे बोला, पुलिस की भर्ती निकलेगी। और बेटा, लागणा है जरूर। ना, ना, पक्का बाबू, हाँ। टेंशन ना ले, बढ़िया तैयारी है। ठीक सै बेटा। और इसे ना भाई, जी तोड़ मेहनत करके, जिसा अपणा घर सै ना, उसा देख के चालणा है तन्नै। देख राख्या भाई, टेंशन लेण की जरूरत ना है। अरे, न्यू तो फालतू खर्चा करे ही कोनी। ना, फालतू तो कोनी करे। जो देवां हां ना, उनमें तै बचा ल्यावां सां यो। मन्नै जो आपां नै जो दुख झेले हैं ना, उसके हिसाब तै लड़ना था आपां नै। बिल्कुल भाई। भाई, तू बड्डा हो गया, बराबर या भाई हो गया तेरा। ना, बड्डा कड़ै बाबू, छोटा सा हूँ। ना बेटा, छोटा म्हारे नजरां में छोटा सै, लेकिन उम्र तो होएगी। देख, अर रह गी बात भाई, तेरी भाभी बहुत सेवा करे, देख। बाबू, भाभी कोनी, माँ है वा मेरी। माँ वाली सारी कसर पूरी कर राखी है। माँ तो कदे याद भी ना आण दे। ठीक है बेटा, भाभी भी माँ समान हो है। सीता माता है ना, लक्ष्मण की भाभी थी, लेकिन उनै सदा माँ मानी वा। हाँ भाई, मेरी बात सुण, यो तो म्हारा फर्ज है, घणा चढ़ाण की जरूरत कोनी। बैठ, our new बता, कै दिन की छुट्टी ही? इब एक महीना आया हूँ भाई। एक महीना आया? हाँ, इब पेपर तै आड़े हूँ। जागा ना, जी खाण खातर के बनवाणा तेरे, यो बता। किम्मे ना भाई, सब फुल है उड़ै। क्यों? और वो राजेश सै, सब किम्मे ले आया, सारी चीजें। अरे क्या मैं 2 किलो वाली पीपी भर दिए घी की भाई। बनवा दूंगा बाबू किम्मे। हाँ। टेंशन ना ले भाई, सारी चीजें जो कहेगा ना, तेरी भाभी कह के बनवा दूंगा। न्यू मन में न्यू ना राखिए। ना, के दूसरा थोड़ी ना, अपना भाई है, न्यू थोड़ी ना। अच्छा। भाई, राम लक्ष्मण जिसी जोड़ी है थारी। ना बाबू, ठीक सै, और तो देख के ठीक हाँ। ना, ठीक है बेटा, जा, नहा धो ले। नहा धो कर ले। एकली एकली हाँसी जागी कि मन्ने बताओगी? माँ, मैं तो न्यू सोचूं कि भगवान ने मेरे कर्मां में इतना दिमाग, इतना इंटेलिजेंट, इतना होशियार आदमी जो लिख दिया ना, कदी वारे न्यारे कर दिया। आगे बालकां की जुआरी हो जाएगी। बेटा किसका सै? हाँ माँ, या तो है। पर न्यू देख ना, मैं भी तो उसने ढंग ढंग पर समझाए जाऊँ हूँ ना, तन्ने बेरा सै कती भोंदू सै वो। ये तू बातां में टालन लाग रही, किमे बात सै वा बता दे मन्ने भी। बात या है माँ, तन्ने बेरा नहीं, उन तो लोभ भी दे दिया और उनके हिस्से की जमीन भी बेच गया। बेच दी? मौज होगी। कह्या करें ना, बोले आम के आम अर गुठलियां के गुठलियां के दाम। सांप भी मर गया और लाठी भी नहीं टूटी। या ए कहावत है ना माँ। या ए सै बेटी। इंटेलिजेंट तो बहुत सूं मैं। हाँ बेटी, इतना तो होशियार ना था मेरा बेटा, पर तन्ने बनाया सै। ना, ना। हाय माँ, इन्हें के पा गया है? देखिए कुकर खुश हो रही है। बेटा, इससे तो पूछ ले, इसने तो जी राजी कर दिया, इसी बात सुनाई सै। देवर, तेरा भाई ना बहुत इंटेलिजेंट है, मैं भी फैल कर दी उसने तो। मैं तो सोची न्यू है बावला, मन्ने के बेरा इतना बड़ा दाव लगाए पावैगा अर जीत भी जाएगा। दिमाग तै खेल्या करां, इसी चोट मार द्यां, अगला दर्द भी कोनी होण दे। या बात तो सही कह दी देवर। बैठ जा तू। अरे बैठण खातर कोनी आया मैं, कित गया वो अशोक? अशोक काम जा रहा सै अपने, तन्ने बता के मतलब सै? मतलब क्यों ना? उदन तो चौधरी बण के म्हारी जमीन नाम करवा गया पूरी पंचायत में, अरे उस जमीन ने बेच गया, यो कित का रूल होया? वो म्हारा काम सै, हमने के करना सै, के ना करना सै। सुन। काकी, थारा काम कोनी, हिस्सा म्हारा भी सै वो उसमें आधा। ओ, थारा हिस्सा की थी ना, वो तो हमने ले ली। अर म्हारा हिस्सा की थी, जो फालतू आवै थी, वा भी बेच दी। ये बोलो तो हम के करोगे? अरे म्हारा ना। सुन, जो थारा पै बणै ना, वा कर लियो, थारा घर, म्हारा पाछा जा। या कौन सी बात होगी भाई? म्हारा नाम जमीन करवा दी अर बेच गया परे ही परे, बेईमाना है यो। आड़े हंगा ना पाड़े, अर केस करना सै तो केस कर लियो। सुन। वाली बात होगी या तो। एक बात कहूँ। साए बोले, एक बात कहूँ ताऊ जी, जब उसने सारी जमीन नाम करा दी थी, जब तो तुम सारे गांव में मिठाई बांटते हांडो थे, जब तो थारा फर्क ना पड़्या। इब उसने अपना हिस्सा ले लिया, तो थारा दर्द हो गए, लाल मिर्च बुरका दी थारी छाती पे जणू तो। बढ़िया, हिस्सा हिस्सा कोन लिया, हिस्सा आपका ले लेने तो दर्द कोन था, म्हारा भी बेच गया। आधा तो म्हारा था उसमें, आप आपका बेच दे, म्हारा के एतराज था? ठीक सै, और पंचायत में चौधरी बन रहा था उस दिन। अर रह गी बात, मैं गाम राम ने इकट्ठा करूंगा भाई। जा तू गाम राम पै पिड़वा लिया मैं, ठीक सै। और चौधरी तो सां ए हम। बेईमान सो तम, चौधरी कोनी। अरे हम तो महा बेईमान सां, बोल के करा, तू आ तो करना, जो इज्जत बढ़िया करवा ले, नहीं तो डगर जा, ठीक है। संदीप, गंदे गेल्यां गंदा नहीं होया करै। बोल भाई, सुन ले, हम ए गंदे हो गए, म्हारी जमीन बेच गया। एक तो ताऊ ऊंचा ना बोले म्हारे घर ना आके, समझ में आगी? ऊंचा नहीं बोलूं, आग लाग रही है मेरे। न्यू काम करे, आज तो ना अगर मर जाना, जब भी कोनी शांति हो तेरा, ठीक सै, और जा जो तेरे पै बणै ना, वा कर लिए। हम भी आड़े, तू भी आड़े। जा तू जमीन लेके दिखा दिए। कोई फायदा कोनी। चलो सरपंच कन चालांगा और पंचायत करांगा गाम में। हाँ, हाँ, जाओ, दे के बीच गाम में इकट्ठी कर ले। चार आदमी इकट्ठे होंगे ना, और तेरे मुंह में गू देंगे, जब समझ में आओगी। इतनी हिम्मत तो किसे की कोनी कि म्हारा कोई हाथ भी बढ़ा दे। ठीक सै। उन बात की आंट भी कोनी बाबू इनके। हाँ। और यार, तेरे से बात कोनी करता मैं, तू काल गया और चपर चपर बोलने लाग रही। ताऊ, मैं न्यू कहूँ सूं, इज्जत कर ले और इज्जत करवा ले, आगी समझ में? ना इन पायां तै नहीं जाण दूंगी। अरे बुढ़िया, मेरा भाई तो इसा कोनी, तू कित आगी सी? अर रह गई बात, उस आड़ी पैड़ियां पे चाल पड़ो। छोड़ो ना बाबू, माणसां में बात होड़ी सै, माणसां में बात करांगा, इन लुगाइयां तै के बात करनी है? अरे ये लुगाइयां ते भुंडा हो रहे देखे ना। जाओ कोनी जांदे, सुनो, जाओ कोनी जांदे, घाल के ले जाने पड़ोगे, राजी खुशी डगर जाओ। चले जाऊंगा भैया, चले जाऊंगा। इसा भीम कोन दीखदा मन्ने, घाल के भेजेगा हमने। अरे फालतू बोलण की जरूरत कोनी, थारा रास्ता ना पड़ी पट लो। बाबू आ जा ना, यो तो पूरा धरती धकेल हो रहा है। ठीक है, तेरे बाबू से बात करूंगा मैं। सुन, बाबू तै के बात करेगा? बाबू कौन सा अलग चालेगा म्हारे तै? म्हारे गेली चालेगा बाबू। सारे बेईमान हो गए के इकट्ठे? सारे बेईमान सां। अरे तेरा बाबू चला लेगा, गाम ने तो कौन चलावे तेरे ले? कोई ना, आप इकट्ठे कर लियो। तब देखो नहीं के इकट्ठे करके पंचायत कर लियो, उड़े देख लेंगे। कोई बात ना बेटा, न्यू कही किसी स्याणे आदमी ने, बेईमान का घोड़ा मैदान में डूब्या करे, और तम डूबोगे। वो तो आप कर म्हारा चाहे मैदान में डूबो, चाहे दरिया में डूबो, तमने के करना सै? आगे माथा मारण में, काम तो किमे सै कोनी। देख्या माँ? देख ले, इन्ने दे दो सब किमे, इन्ने सारा गाम की जमीन दे दिया तो रे। भलाई करो और फूहड़ कहो। टिंगर ने दिमाग खराब कर दिया। म्हारे हिस्से की भी जमीन बेच के देखें ना, चाले ही बात हो रही है। कोई बात नहीं। भाई राम राम। और इधर ही राम राम। बना फिर धोल कपड़िया। अरे गाम राम की इज्जत छोड़ोगे कि नहीं? अरे तो इसा के हो गया? के हो गया? तने बेरा है कोनी? मन्ने के बेरा ही हुआ? दो दिन पहले जमीन म्हारे नाम करवाई थी अशोक ने, और उसने ये बेच गया। अरे कम से कम म्हारा हिस्सा छोड़ दे, आप अपनी बेच दिया है। भाई, को तो औलाद बस की ना, अर को लुगाई बस की ना। भाई, मैं गलती मानू इस बात की। क्या गलती मानने से? बेईमान हाल सरासर भाई। भाई, न्यू है, बुरा जाम ज्या और बुरा आ ज्या, भुगतना पड़ा है। अरे तू माणस है, सुन गया, घर में तेरी चालती कोनी, क्या आदमी है तू? भाई, तू बता ती मैं के करूं? के करे? वो हम बढ़ जाए इसका अच्छा। अरे भाई की बराबरी जमीन खा गया तेरा छोरा, अब नू का मैं के करूं? मैं तो कुआं में पड़े वर्गा हूँ, जित घर न चाल दिए कोनी, के फायदा है? इसा ए जीवंदा हूँ मैं तो धरती पे, अर इसा ए मरया हूँ। भाई, के कहूँ तन्ने मैं? अर तेरा छोरा तो इतना चालाक लिकड़ गया, बुढ़ा की कान काट गया रे। हाँ भाई, तू के उस पंचायत में था कोनी, जब तीन हिस्से म्हारे नाम करवा दिए थे, तू भी थोड़ा इकट्ठा था। भाई, था मैं उठे, मैं के न्यू कहूँ कोनी था, लेकिन इब मेरे तो हाथ कट रहे हैं, मैं के करूँ? तेरे हाथ की ढाल कट रहे हैं, आज घर में गया था, मेरे तो सारे गिल लग गए। अरे वो बुढ़िया कल गया, बुढ़िया शौक की, वाह सिर पर चढ़ गई। बोल, बड़े छोटे की कितनी इज्जत है कोनी भाई? भाई, जिद मैं बचदा हांडू हूँ, मन्ने कोनी बख्शे तो वो तन्ने के बख्शेंगे? एक बात बताओ ना, मैं क्यों जांदा? यो प्लाट वाला लफड़ा ना होए तो मन्ने क्या जाना था इनके धोरे, और क्या ना उनकी सुननी थी मन्ने? भाई, बात तो ठीक से तेरी। ठीक से भाई। ठीक रहा। देखी जाएगी, अब नाम इकट्ठा करूंगा मैं, फिर बात करूंगा। देख लिए भाई। हर तरफ तू नजर आता है मुझे, ला ला ला, ला ला ला। Hello, hello. Hello. के कर रहा है? किम नहीं बंद करता, बस आया था। आया था, तू के कर रहा, तू बता। आया था? हाँ, जा रहा था बाहर किते मैं। मन्ने थोड़ी देर पहले फोन करके के कही थी मन्ने? तेरा आया था क्या फोन? हैं? के कही थी, भूल गया मैं, याद दिवा दूँ। मन्ने आण की कही थी। ये कुकर आऊँ, घर ना होगा तो। घर ना कोई कोना, मैं एकली हूँ। सही बता। सच्ची। कितनी देर? 1 घंटा। 1 मिनट में क्या? हैं? 1 मिनट। बैर 1 घंटा। 1 घंटा की। किसा इंसान है तू यार। चल फिर आऊँ मैं। ठीक से, मैं वेट करने लग रही हूँ। नहीं भाई, ऐसा काम ना करवा दियो कि तो गेल गेला ले वो। मेरे पे भरोसा कोनी कितना? नहीं भाई तुम। तो कितनी देर में आओगे जी? बस आ गया। ठीक है, मैं वेट कर रही हूँ। हर तरफ तू मुझे। कितनी देर होगी, सारा मूड खराब हो गया। आ गया मैं। आशा है मेरा कितना भजन बजाया हूँ। कित से वो? यो की है? तेरे खातर सेंट लाया हूँ। सच्ची में? बढ़िया है इतना। स्मेल तो बहुत अच्छी है इसकी, बिल्कुल हल्की हल्की भीनी भीनी। यही पसंद है मेरे को। तुम्हें कैसे पता? मैंने आंख बंद करी ने, तू दिखी और खोली जद यो धरया पाया के। फिर मैं यो ऐसे कि मिसे मन तो सही लग्या, तू और बता दे। अच्छा, आज सवेरा के फीलिंग आवे? ठीक है। बताऊं? बता दे। जिस तरह मेरी खातर यो सेंट और रांझे खातर खीर। खीर की खीर। सही। देखा, खीर वाली बात तो ठीक से। ये खीर वाली बात मेरे गेला करके किसा काना कुणा गेला ना भेजी तू। ए, किसी बावली बावली बात करे तू? बावला बना ना दिए तू, बात तो काम चला लियो मैं। तो तने मेरे पे यकीन नहीं? ठीक लग तो सा थोड़ी ना, ठीक से ना? थोड़ा मार लूं मैं? नहीं। थोड़ा, थोड़ा। नहीं ना, छोड़। मेरे ते लाया ना तू। इस बार आप इसको इस्तेमाल नहीं कर सकते। मैं तो मार के आया हूँ थोड़ा। हैं? मैं तो मार के आया था मैं। अच्छा। ये गलत बात है। अच्छा। गलत बात है। चाचू बना लिया। चाय कौन पिया इतनी गर्मी में? तू न्यू आ। फिर दूर के भाजे तू, आड़े बैठे ना मेरे धोरे। खाती क्यों कोनी किम्मे? डरे मत ना, घर में मेरा राज सै, हैं? मिठाई रखेगी, खो पियोगी। बता तू के खाओगी? तो ठीक लागै वो ल्या दे। फिर तू रोटी खाण खातर आया है, प्यार करण खातर आया है? प्यार भी करूँगा, रोटी खाऊंगा। हैं? प्यार करूँगा मैं तो। किस तरह बाळक आली बात करे तू? तेरे धोरे आके मैं खुश हो जाऊंगा। दिखती तो कोनी स्माइल। ये तो मैं ही हवा में इसी लागे तो मैं ही उड़ूं। तू तो न्यू लागे तो जबरदस्ती बांध के बैठा रख्या। ना, ना, मन्ने उसका डर लागे, कदे ऊपर आ गया ना। है डरपोक। फिर वो मेरे कदे आ जा। जो इंसान डरे है ना, वो प्यार नहीं करया करता। सही में। न्यू तो कोनी डरता मैं, उसके लिए थोड़ी मेरे बोल। डरण लाग रहा है तू। तन्ने तो ऐसा लग रहा है, ये भाई आवाज कोई है और उससे मैं बस। अच्छा, इतना डरूं तो मैं एड़ा थोड़ी, भाज के थोड़ी ना आऊं। तो फिर अपने दिल की बात बता मेरे ते। कुछ न्यू बता कि हम कहाँ घूमण चालां, फिल्म देखण चालां, के खावा पीवां? झील में ले चलूं? झील में? और के, उड़ै कोई और भी ना, फिल्म फाल्म में इसे पाऊंगे जाण पहचान के। और फिल्म मन्ने भी अच्छी कोनी लगती। मन्ने तो बढ़िया लागे है। चल, आसान हॉल में फिल्म देखण चालां। मैं रात ना खामखां खर्चा करवाओगे तो फिल्म का। झील में ठीक सै अपने। बावळा सै के, मैं रात में जब सारे सो जाएंगे ना, फिर मुंह कर ले, देख ले मेरे कानी। के देख ले, जिसकी बात लाई रही तो किम कौन दिन भी आंदी। पहले आप सुन लो मेरी बात, अपनी ना गाया करो। के सुणना है? 10 बजे हॉल में फिल्म लागेगी। हाँ। मैंने प्यार किया। तन्ने करे? तेरे गेल कर रखे है। वा देखण चालांगे। फिल्म में पड़ेगी तुम। इसी बात कर रहे तुम। ठीक सै तो मेरे तै बात मत ना करे, और ना मेरे तै फोन करिए, और मैं नंबर ही ब्लॉक कर दूंगी। बस इन बातों खातर बुलाया था तुमने। चल पड़ाए बस, तो फिल्में देखनी तो। तो 10 बजे टिकट बुक कर लिए? पक्का? के? चल लिया मेरे खातर जा। हाँ बाबू, क्यों पंचायत बैठाई सै? क्यां खातर इकट्ठे कर रहे हम दोनों? बेटा, गिरड़ी देनी था, हमने वो प्लाट बेच दिया, कौन सा अच्छा काम करया? अच्छा, हमने अच्छा काम कोनी करया, पैसे आगे घर ने, हैं? और तू तो न्यू सोचे है अक हम बस दोनों भाई चेजा पै जाण लाग जावां, इंड होवां सारा दिन, वो करवाई। तो दबेल में रहंदा होगा, ठीक सै, हम दबेल में कोनी रहवां। और कितने दिन जी लेगा तू न्यू दबके? अपना हक था तो बेच दिया, दूसरा का कोनी बेच्या। बेटा, वो दूसरे कोनी, अपना ही खून है वो भी। वो तो मान रहे दूसरे, जिसे वो करेंगे उसे हम कर द्यां। वो दूसरे कोनी मान रहे, थम दूसरे मानो हो उनने। अच्छा। बाबू, एक हाथ ताली बाजे कोनी, दोनों हाथ बाजेगी, ठीक सै। हम उन्हें दूसरे मान रहे हैं, उनकी हिम्मत कोनी म्हारा मिल के रह लेवे, ठीक सै, उनकी इतनी औकात कोनी, ठीक है, पड़े सैं ना जिते फुटेड़े ढूंढ में। बेटा, दगा किसे का सगा कोनी, और ये अच्छी बात कोनी थारी। मैं बताऊं बाबू, इन गेरड़ी बातां पै ना जा, 100 साल पहले ना जा, 100 साल आगे आ, तन्ने बेरा लागेगा। सब किमे रपिया सै, रपिये बिना किम्मे नहीं सै, कोई अपना पराया कोनी इसमें। सुन, बेरा नी के घोल के प्या रख्या, आपां तो दिखते कोनी। वो सोमबीर दिखा है, के ताऊ दिखा है। बस भाई का प्यार में घणा पागल ना हो, ठीक सै। भाई ने भाई काट दिया करे, और तू फिर भी उससे कानी होना रहा है। तन्ने सुनी कोनी है के बात है, भाई भाई का हक खा जे है। भाई, उसने ऐसा कर कोनी रख्या तो कोई, या तो थमने वो कर रख्या है। बाबू, आंगली पकड़ के पोचा पकड़या करे, एकदम कोनी होया करे, ठीक सै। बेटा संदीप, इस तरह की कोनी होया करे, अपना ही है वो, पराया कोनी। ठीक सै, इस तै और किमे बताओगा, अपना है, अपना है सै। ठीक सै, हो लिया अपना, कोनी वो म्हारे, और हम कोनी जाणते कुण सैं वे। अच्छी बात तो सै कोनी थारी यार, भाई तो भाई दुश्मन बना दिया। बाबू, हमने क्यों दुश्मन बना दिए? दुश्मन बने सैं आप। और एक बात और सुन ले, जब तन्ने मेर आंदी हो, तो उनके सीर हो जा फिर। हाँ बाबू, तन्ने हुआ हुआ दिखा है, तन्ने तेरी औलाद कोनी दिखदी। अरे तड़के इन्ने का जमीन काम आओगी। बेटा, थम थारी मनमानी करोगा, इज्जत तो मेरी छोड़ी कोनी थमने। हाँ बाबू, इज्जत के कित फूल खिल्या करते, और पहले भी गाम आळे न्यू कहा करते, ये तो बेहुदे हैं, गरीब कह लेंगे तो कौन सा फर्क पड़ेगा हमारा है। भाई, बात तो ठीक है। बाबू, राम राम। राम राम बेटा। राम राम भाई। राम राम भाई। आ गई। पहले न्यू बताओ, थारे फोन कित सै? के बात है? के बात के? लेण भी आ सको थे मन्ने। और अड्डा पे 1 घंटा खड़ी होके आई हूँ। और न्यू देख दुपारी कितनी हो रही है। कौन सी तेरे पायां में डील होगी, पैदल आगी तो? एक आधी पायां भी चलना चाहिए, गोड्यां में दर्द कोनी रहेगा। कोई बात नहीं बेबे, ठीक सै, होगी गलती। मैं तो हॉस्टल में ही बढ़िया थी। ये तो ठीक सै, फोन भीतर पड़े हैं, बाबू गेली बात करण लाग रहे थे। अरे छोरी ठीक है, गर्मी में कितनी दूर चाल के आई है यार। ठीक सै बाबू, रहने दे। न्यू बताओ यार, क्यां तै इकट्ठे हो रहे थम, के बात करण लाग रहे हो? बेटा, के बात करण लाग रहा हाँ? वो तेरे ताऊ सै, सोमबीर है, उनकी बाबत तन्नै बेरा है, वो प्लाट आला इननै वो रासा रच राख्या है। हाँ, इसने और बता दे, हमने लगा दी आग। ठीक है, तड़कै चली जाएगी, ब्याही थी, अगला घर आपके घर बसावेगी। क्यां तै भाई, वो अपणे कोन्या के, थम पराए आला सलूक करण लाग रहे उनका। फिर इस बैग नै लेके उड़ै गई होंदी, आड़ै के करण आई सै, जब अपणा ए मानै सै तो। मन्नै तो बेरा ही कोन्या था, वो नार आंदे कल देख रे। बेटा, बापू तो था था, अर बेटी भी उन्ने कानी यार। ठीक सै। क्या है? बापू ना की बेटी मैं अलग सूं, इसे की बेटी हूँ, अर थम भी इसे की औलाद हो। हे, हम जाणां सां अक हम इसे के सां, फिर तू के बतावै या बात? मन्नै तो कोन्या लागदा जुकर थम बोलो हो, थारा तो बोलण का ही व्यवहार बदल रहा है। फिर के व्यवहार बदल रहा सै? किसी बात करण लग रही सै? इतनी दूर तै आई सै, चाह पाणी पी, तेरी भाभी तै बतळा, माँ तै बतळा। एक बात बताऊं तन्नै, पंचायत की बातां तू रहण दे। आ के होया करै सै? तमने नू बेरा इतनी दूर तै थकी आई होंगी, कम से कम पाणी का गिलास तो ल्या देंदे। भाई कद काम आओगे? हाथ में लगा रे, जाके पी ले। को पराए घर में कोनी आ रही, तेरे घर में आ रही होगी। बेबे सै। फिर उल्टी बात तो ये करे। बेटा, एक और ही है, कोनी चल रहा अपने। ए बेबे, हाथ जोड़ के गलती मानूं, होगी गलती, ठीक सै, कोई बात नहीं, अर माँ नै ना बताइए रे, ठीक सै, किसी बात करी जा सै तू भी। सुण, बापू के कहे, कोनी चालै थारी। बापू, जै थारी चालै ना, इस घर में जाली लाग, ठीक सै, वो तो हम अपणा हिसाब तै चाल रहे हैं। मन्नै पहला ही बता देंदे, अक यू राम महाभारत छिड़ रही है या, ना मैं क्यों आऊं रे? बेबे, इसे घर में आई पंडा, तन्नै न्यू बेरा सै ना, पाड़ा पाटैगा, अर तू 6 महीने रह लेगी, 12 महीने रह लेगी, पाछै? कितै नौकरी मिल जाएगी भाई। सही, बाहर रहूंगी मैं तो। सही कह है भाई। बढ़िया सोच। तन्नै माँ बाप की, भाई की, भाभी की कोई जरूरत नहीं है। हमने कोनी जब जरूरत बाबू की, धोरै बैठे बैठे क्यूकर जिदण लाग रहे इसके गेला। घर नै बैठे सारा खर्चा पहुंचाण ला रहा हूँ तेरा, हैं? वो कितना हुआ है? छोरा, बाबू जी, ये गरीब है मेरा। इस घर में जाम री है या, आई समझ, खर्चा पहुंचाओ तो के स्यान करे? ओ बाबू, थारी भाण है। या अलग तै कोनी जाम री, ठीक सै, हम भी जाम रहे होंगे। कौन हम मेरा मतलब है, तुम 20-20 रुपया में खरीद के आवे ना। सोचदा कोनी तू म्हारे बारे में, इसकी बात मानण लाग रहा तू। बेटा। उनकी बात मानण लाग रहा तू। ठीक सै। बेटा, कोई मेला में तो रह भी सके। बकवास करण लाग रहा। फिर इतना तो ढंगे चल भीतर ना, तू खा ले, जिदा ना। हाँ, खा ले, खा, परांठे। आगे कोनी खांदा मैं। मैं कोनी खांदा। वो रुसा दिया होगा ये तो, ये तो सिड़क पड़ गई बाबू। अरे मन्नै कोई सी उसकै गोली मार दी, न्यू रूसेगा तो रूसेगा, किस किस नै हाथ जोड़ के मनाऊंगा मैं? ठीक है, यो जाएगा किते लेकड़, हो जाएगा रासा। जाए। बेटी, तू भीतर जा। बाबू। ये छोरी इतनी दूर तै आई थी, आंदे इसके जी नै कलेश कर दिया। के कर दिया बाबू? और के करोगा था मैं? समझाई है छोरी, कलेश कोनी करया। अच्छा, यो समझाणा था के थारा? वाह भाई, थारा तो लहजा भी न्यारा है समझावण का भी। ठीक सै, कोई बात नहीं। इब आराम करेगा कि किते बाहर पंचायत में जाएगा? मैं तो आराम करूंगा इब। हाँ, तो आराम करूंगा ना, तो लोट जा बाबू। हाँ। इसी औलाद जन्मी है, इसे तलाकी की मानने ना, घर में कुत्ते जितनी भी कदर कोनी। के करे जा, वा लुगाई सै, वा ही कोनी मानी कि देख औलाद तो जिद मानने की नहीं, वा माने। ठीक सै भाई, लोट अपणा, किमें होगा वो देखी जाए। भगवान किसी जिंदगी दे रखी है मेरे तै। कई बार तो मन्नै नू लागे जणू तो मैं नौकरानी। भाभी, राम राम। राम राम उषा। ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं। माँ, ए माँ! छां में धर लेंदी ना। कोई बात ना। उषा आ राम राम माँ। हाँ, राम राम बेटा। ठीक है? और मैं तो जमा ठीक सूं, तेरी सुणा। मैं भी ठीक सूं माँ। देख ले गुंजन, छोरी के काम, आई सै कोन्या, अर मेरे तै बात करण लाग जाएगी कि मैं, चल छाया में, उड़ै बैठ। चाल माँ, पहले ही धूप हो रही थी उड़ै। हाँ। आ जा बेटी, बैठ जा। के बात माँ, लाइट कोनी के? आए, लाइट तो तन्नै बेरा सै, 3 बजे आया करै सै। अच्छा। वो इन्वर्टर भी खराब हो गया बेटी। अच्छा माँ, और बता, हाँ। राजी है ना तू दाऊ? मैं तो दाऊ राजी सूं। तेरी सुणा, पढ़ाई लिखाई किसी चाल रही सै? दाऊ चाल रही है माँ। अच्छा। ए भाभी, पाणी ल्याइए। ले आई। साची कह सै, गर्मी देख कितनी कर राखी सै, बेरा ना राम के करके छोड़ेगा। ले। तू नू बता, मेरी भाभी सेवा पाणी दाऊ कर रही है के तेरी? ये नू सोच ले, बेटी भी ना करे इतनी तो, जितनी या सेवा करे सै। क्यां तै माँ, मैं मड़ी हॉस्टल में रहूँ हूँ ना, सेवा पाणी तो मैं भी करूँ और तेरी। वाही तो मुश्किल सै, तू हॉस्टल में रह सै। तो क्यों छोड़ देती, धोरै राख कर अपने। बेबे, तू अपनी सासू की कर लिए। वो देख लेंगे तू कितनी पार बसाओगे। सही बात। घर बसा ले, वो ही बहुत सै। हाँ, मेरी तो सेवा करण नै दे राखी सै मेरे तो भगवान नै बहू। बहू तो दे राखी माँ, तू नू बता, उन भाई अर तै किमे समझांदी कोनी के तू? किन भाई अर ताई, के कर दिया भाइयां नै? दोए तो भाई सै मेरे, वो माँ एक नै उड़ै बैठक में बैठे थे अर बाबू गैल खसण लाग रहे थे। बाबू गैल? हाँ। के कहते थे? वो है प्लाट का जिक्रा माँ, मैं बता दूंगी। ए ले, मेरी भाभी नै भी बेरा है। मेरी बात सुन बेटी, तन्नै कोई मतलब कोनी इन लफड़्यां तै। तू अपनी पढ़ाई लिखाई कर अर मौज मार अर कोई बढ़िया सी नौकरी लाग जा। और बड्डे स्याणा के बीच में ना बोलेगी तो बढ़िया रहेगी जीजी, ना तो पिस जाएगी गुण की डला जिस तरह। भाभी, मैं क्यां नै बड़ूं थी, इब मैं आगी अर आंदे राम राम इसी करी मन्नै तो। क्या था बेबे, नू सै, नू सै, आगे आंदे। तो सुनाण लागे मन्नै। तन्नै किमे बात कही होगी उन ताई। मेरा दिमाग फिर रहा, मैं उन्नै कहूंगी आंदे ही, अच्छी बात करे माँ तू भी। उनके मेरे ले बस छोरी की तो ना तनाज थी ना ली है। मन्नै तो मेरे सारे की आवै सै। अर रही बात, तै रोटी खा, बढ़िया। इब नू बता, कै दिन की छुट्टी आएगी? के बात माँ, राजी कोनी होई देख के, कितने दिन में तो मैं आई हूँ। हे बेटी, किसी बात करे सै, कोई माँ इसी सै के अपनी औलाद नै देख के राजी ना हो? खूब राजी होई सूं मैं तो, पर न्यू बता कै दिन खातर आई सै? किसी बात करे माँ तू, तेरै नू नी बेरा मेरे पेपर हो लिए, 2 महीने डट के जाऊंगी अब। अच्छा, ठीक सै बेटी, भैंस ब्यारी सै, अच्छा घी दूध खा अर मौज मार। अच्छा भाभी, तू नू बता के बना रखा है? मन्नै भिंडी की सब्जी। अच्छा, रोटी बना ली? ना, बस ही बनाऊंगी। ठीक सै माँ, मैं एक बार ताऊ धोरै हो आऊँ, अर इतने भाभी रोटी बना दिए तू, ठीक सै? बात सुन, कित्ते कोन जाणा, और ऐसा ताऊ तू अपणा घर नै रह, आई सै ना, तो अपणा आड़ै छुट्टी काट के अर आड़ै तै चली जाइए अपणा हॉस्टल में। ये रोक टोक ना करया कर माँ तू, अर ताऊ नै अर भाई नै तो मैं फेट के आऊंगी। के जरूरत कोनी सै जाण की, अर म्हारे तै ऊपर कौन की? अगर माँ तू उरे किसी के, तन्नै के मतलब सै? तेरा काम तै ही काम रखना है। ठीक सै माँ, मैं अपणा काम तै ही काम रखूँ। तो चाली किते? किते? एक कपड़े बदल लूं, पसीने आ रहे भाभी। हाँ, जा बदल आ। उड़ै जाण की जरूरत नहीं है रे। कदे माँ तै ऊपर होके जाओ फिर। या टींगरी देख, के ताऊ का हेज दिखावै सै, और इसे ताऊ की हेजली। अर जान है, मान ले मेरे पाछे तै भी, तो जाण ना दिए। ना माँ, तू तो जाण की बात करे है, मैं तो उसनै घर में तै ना हिलण दूँ, मैं आप समझा दूंगी उसनै। हाँ बेटी, न्यू है, लगाम करड़ी राखिए। एक तो इसा ए तो तेरा सुसरा हो रहा सै, अर इसी ये टींगरी हो रही सै। न्यू कोनी, घर में धन आंदा किसनै भुंडा लागै सै ना, काम तो इन्नै का होगा। माँ, पहले तन्नै सिर पर चढ़ा ली, इके लाड़ लड़ाई गई, अर इब या तेरे सर पर कूदण लाग रही है। अर इब रोक लेगी तो बढ़िया सै, ना तो फिर लोग के कहेंगे कि देख, इनकी तो छोरी भी बाके में कोनी इनकी। बेटी, माँ तो लाड सारे के करया करे, फिर यो थोड़ा ही सै अक माँ बाप के ऊपर का बालक हो जा। ऊपर तो कर रखी है माँ। कोई ना, इब तू रही। फिर मैं कितना समझाऊंगी, मैं कहती भूंडी लगूंगी। अर कहेंगे, भाभी का के मतलब कहण का? मैं के मरगी? तो वो है, तू एक दो धर देगी ना, तो किमे वो ना होवे। ठीक सै, वो मेरा काम सै, ठीक सै। अरे रोटी सेक दे, मरदी आई सै वा भूखी, खा लेगी टीकड़े। ठीक सै। करड़ा काम हो रहा है औलाद का। बता, इस टींगरी नै इसा हेज दिखाण की के जरूरत है? वो ताऊ और काम आवेंगे, हम काम आवांगे, समझ में ना आंदी इसके। कित खू री है? कित ना। एक बात है लुगाई, किसे टाइम भी तेरा बस चित पे तो कदे मन रहंदा है कोनी। मेरा मन तो एक ही साइड है, सिर्फ तेरे साइड। तन्नै लागे मेरा दिल या निगाह कित और जाती होगी? यार, मन्नै ये बाकी तू जगाई है, बैठी बैठी भी सोवे है, समझ में नहीं आ रही, अक तेरे दिमाग में चल के रहा है। वो मन्नै एक साड़ी सिमी थी ना, तो बस नू सोचूं थी, वा पहरे पाछे मैं किसी लागूंगी। किसी लागेगी? किसी लागूंगी? जमा न्यू परी लागेगी। तो वा ही सोचूं थी कि मैं आपनै पहर के दिखाऊंगी और आपके स्यामी आ गई तो आप कति बावले हो जाओ। बस, थोड़ी सी नीचे उतरे। हाँ। उतर गई। उतर गई यार। सुन मेरी बात। बेरा नहीं किसा आदमी, ना मेरी तारीफ करके राजी, ना मेरे तै ढंग से बात करके राजी। सुन तो ले यार। मैं नू सोचे जाऊं कि तू मेरे साथ टाइम स्पेंड करे, मन्नै घुमा के ले आवे, पर तन्नै तो काम तै फुर्सत कोना मिलती। जमीन जायदाद, भाई, ताऊ, चाचा, गाल, पंचायत, बस। लुगाई है कि नहीं तेरे जीवन में? है यार। कोन्या, ना उरे ना परे। देख, तू मेरी लुगाई है। हाँ। अरे। वा कहना मेरा आधार कार्ड में हूँ और गाम में हूँ कि गाम तै ले जाके ब्याह के ल्या रहा। नू कोन्या ना तो फिर। मैं तो न्यू कहूँ, अक सारे बगड़ मजे करे चल रहे हैं। अक अशोक की बहू देख, एरिया में कोनी सी। पाणी ना मारो। हो जा राजी, मन्नै कोड बर समरसीबल चला दिया? सुण, ब्याणी जाऊँ मैं, अर 2 ही घंटे लाग जाएंगे मन्नै काम सै। अच्छा। हाँ। 2 घंटे के, 4 घंटे लगा के आइए, काम बढ़ेरा होना चाहिए आपका। हाँ, तो काम तो हो जाएगा, फिर तेरा किमे ल्याणा हो तो बता दे। मेरे ते यो ल्याइयो, के नाम है, वो मोमोज, वो एक तो वो होया करे स्टीम, और एक वो तेल में तै काढ़्या करे, फ्राई करया करे। फ्राई करेड़े, हाँ। हाँ, वो फ्राई आले। अच्छा, बस खाणा खाणा का मंगाणा है ना? हाँ। देख ले, सोच ले भी। वो चूड़ी भी लेके आणी है, वो साड़ी पहरूंगी ना मैं इस मारी। अच्छा। रक्षाबंधन का त्योहार है, भाइयां के जाएंगे जब राखी बांधण, तो सोचूं साड़ी पहर के जाऊं। बस तू न्यू ही ना करया कर, बस तू मन्नै न्यू करके बस जमा इमोशनल कर दे है। ठीक है, तू सही सही बात करया कर यार मेरे तै। सही ए बात करूं, मन्नै गलत कौन सी कह दी? तू न्यू मटक मटक की बात मत करया कर। ओके, आगे से नहीं करूँगी, प्राणनाथ, पति देव। क्यों, रुक जा, डाट ले कात नै। सुण मेरी बात। के बेरा मैं लेट भी हो जाऊँ, मैं 2 घंटे तो वहीं को था तेरे तै। या तो परमिशन सी लूँ था। आप लेट हो जाओगे? नहीं, वो मेरा मतलब जल्दी आ जाओ ना जी। उठै मन्नै हाथ कोनी लगा के आणा, अगर जाया हाथ लगा के उल्टा गया, ठीक है। जो कोर्ट में काम सै वो भी करके आऊँगा, और फिर तन्नै इतना सामान बता दिया, यो कोनी खरीदूंगा? ठीक कहो, काम भी जरूरी है, लुगाई जरूरी थोड़ी ना। अरे मैं तेरे खातिर तो करूँ, किसी बात करण लाग रही है, बस रूस गी। अरे तू रूस्या ना करया कर नै। मैं तो बस न्यू है, मैंने सोची भी दिन रात कैसे काटूंगी मैं। बेरा कोनी, मैं तो ना आधी बार तो तन्नै मनाण मनाण में रह ल्यूँ हूँ। मेरी सुणी आपने? हाँ, सुण गी। ये दिन रात कैसे काटूंगी? कैसे काटूंगी? हाँ, दिन भी कट जाओगा और रात भी कट जाओगी, ठीक। और बता। ठीक सै तो फिर। हाँ, एक फिक्स टाइम कौन सा होगा आपका? फिक्स टाइम मेरा होगा 8:15 बजे का। ठीक है। ठीक है। मैं खाणा बणा के रेडी रखूंगी। बिल्कुल। के खाओगे आप? खाणा बनाइए मत। क्यों? मैं उड़े तै ले आऊंगा। फिर ठीक सै। हाँ। और मन्नै फोन करके बता दियो कि आप चाल पड़े उड़े तै। अरे बता दूंगा यार, किसी बात कर रही है। अरे आड़े लाल कुएं पै आ जाओ, जब बता दी कि आड़े आ लिए। के बात है? इतने में रेडी हो जाऊंगी ना, साड़ी सुड़ी पहर के ना। क्या बात है। ठीक है, मैं निकल जाऊं? हाँ, हाँ। और रोइए मतना। नो। तेरे लगे तो रोण लाग जावे। पक्का। पक्का। भला टली। काटे नहीं कटते ये दिन ये रात। हे भगवान, तेरी माया भाई। सोमबीर भी। ताऊ, राम राम। अरे उषा। ठीक सै के ताऊ तू? ठीक सूं बेटा, तू क्यों आई थी? आज आई थी ताऊ। अच्छा। अर मेरा जी ना लाग्या, मैं तो फेटण आ गई तन्नै। ए मेरी बेटी, तेरा ए प्यार सै यो, जो ताऊ तै इतना इज्जत करे सै, वो कोसा ए कोनी आओ देख ले। अर वो बावला सा है ना, वो तो बोल रहे बहुत सै। अरे बेटा, उनकी तो बातें ना करे ताऊ। तन्नै सारी बातां बेरा पाट लिया होगा। पाट गया ताऊ, आंदे बेरा लग गया था मन्नै तो। बेटा देख, अशोक ने पहले तो पंचायत में म्हारा नाम करवा दी, और सारा गाम में थू थू हो रही है उसकी। म्हारी उड़ी है ना, म्हारा ए सै वो, लोग तो मन्ने भी कहें सैं और उसने भी कहते होंगे, और दुनिया स्वाद लेण की होया करे बेटा, तन्ने बेरा है। बढ़िया तो कोनी कर रहे, भाई तो मेरे हैं, फिर के करूँ ताऊ, समझदे भी कोनी वो। बेटा, ना समझो, कोई बात कोनी, हम तो न्यू सोचां हैं, कोई बात ना, म्हारी थी ही कोनी। कोई ना ताऊ, न्यू कहा करे, जो भाग में हो ना, वो आपे मिल जाया करे। क्यों माड़ा मन करे हर तू? ना, माड़ा मन क्यां तै करूँ था बेटा, तू मिलण नै आगी, तो मेरे तो घणी खुशी होगी। तो तन्ने बेरा है, मैं हॉस्टल में तै आंदे तेरे धोरै आया करूँ पहला। बेटा, तू हाथां में राख्या करदा मैं तन्ने, न्यू खिलाई और गुआ खोप खेत में ले जांदा। जब तो मन्ने घणी याद आवे तेरी, मैं तो हॉस्टल में भी तेरा ही जिक्रा राखूं उड़े। ठीक सै बेटा, और बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? बढ़िया चल रही है ताऊ, पेपर थे, हाँ। पेपर दे के आई हूँ मैं। पढ़ लिख के अफसर लाग जा, ताऊ का नाम रोशन हो जाएगा। ठीक है ताऊ, इब करा तो है मेहनत, ऊपर आगे राम के। मेहनत करोड़ी की तो फेल कोनी हो बेटा, न्यू कहा करे, मेहनत करोड़ी की तो भगवान जरूर परीक्षा ले सै और पास हो जाएगी खूब बढ़िया ढंग से। ताऊ, मैं पूरी मेहनत कर रही हूँ और किमे लाग के थमने बन के दिखाऊंगी मैं। अच्छा, न्यू बता, भाई किस जा रहा है? बेटा, खेत कानी जा रहा है, आण आला हो रहा है, रोटी का टाइम हो गया ना। अच्छा ताऊ, तो न्यू बता, हाँ। सुमित की छुट्टी छाट्टी कोनी पड़ी के? ये सुमित की छुट्टी पड़ रही है 1 महीने की, और वो भी आ रहा है। राम राम भाई। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई। आ जा भाई। तू बता। बढ़िया भैया। कोड बर आगी तू? इब्बे आई थी भाई, अर मेरा जी कोनी लाग्या ताऊ नै फेटे बिना, मैं आगी। आए, तेरी माँ नै आण दी आड़ै तू? कहण लाग री ताऊ, उनकी ना पूछा, दिखदी कोनी उननै कपड़्यां म्हारी मैं। आणा नहीं था तन्नै, जै काकी नै बेरा पाट गया ना, तो वा छो में आवैगी। भाई, वा छो में आवै अर चाहे मारो, ताऊ मेरे पै कोनी रुक्या गया मिल्या बिना, मेरा कोनी जी लगदा। ए बेटा, तेरे ताईं तो सुणावैगी अर 100 म्हारे ताईं सुणावैगी। क्यां तै आवै बेटा, टाल कर दे। देख, तन्नै तेरी माँ के सुभाव का बेरा सै। अर वो संदीप, उसकी तो बूझे ना, उस दिन इतना बोल्या मेरे आगै, कानां कीड़े झड़ ज्यां। ताऊ तन्नै अच्छा भला बेरा, उसनै बोलण का बेरा ना चालण का बेरा, जोड्डे आप सै, ओड्डे उसकी बात सै। उन्नै आज तक किसे तै बात करणी आई सै, जो इब करणी आवैंगी। बेटा, हमनै तो दोनों बढ़िया लागैं सैं, हम तो फिर भी इज्जत करां हां बड़कां की, लेकिन तेरी माँ नै है ना, उनके दिमाग में बेरा ना के बाड़ राख्या है। मेरी माँ ए तो न्यू सारा सांग रच री सै, जै वा ढंग तै करवा दे तो ये न्यू इतने बोलैं ही कोनी। एक बात और बेटा, वा बोड़िया ही बोलणा सीख गी, देखण नै कमाल की बात सै। अच्छा। 4 दिन पहले आओड़ी, न्यू कह्या, बूढ़ा, तन्नै के बेरा, अपणा रास्ता नाप। भाभी भी स्यामी बोलै। और दुख तो इसी बात का है बेटा। न्यू कोनी सोचदी, यो ताऊ सै, ताऊ का कोई आदर ए कोनी करदी। मन्नै तो बेरा ए ना था ताऊ इस बात का। बेटा, हम तो अपणा हमू लेके अर दोनों आगे। मखा भाई, क्यूं गोबर में छींटे मारे? मेरे तै भी आंदे न्यू बोली, कोई जरूरत ना है ताऊ, तू के जाण की हो रहा है, इतना लाड प्यार ठीक ना होंदा। बेटा देख, अगर गलती हो जाए इंसान तै, लेकिन गलती का पछतावा तो होणा चाहिए। उनकै तो कोई असर ए कोनी। न्यू कहै म्हारी जमीन थी, हमनै ले ली। अरे थारी थी तो वा तो हमनै ले लेंदे, हम के नाटां थे भाई, म्हारला हिस्सा भी क्यूं बेच दिया? कोई ना ताऊ, मेरी जमीन रही, थम मेरे ले लियो। बेटा, छोरियां जमीन ले जाए कित जावैं, न्यू बता। यो भगवान देखै सै, बावली बेटी सै के, तेरे ताईं किमे देवां हम, जब तो सुथरे लागां, अर तेरी जमीन लेवां बेटा। ठीक सै ताऊ। अच्छा, मैं चालूं हूँ, कदे उसनै बेरा लाग जा माँ नै। ए, तेरी भाभी भी कोनी, वा खेत में जा रही है रोटी ल्याण। कोई ना, चा बणवा दियो मेरे बेटे का। मैं बना दूंगा। मौका लगदा भाई, मैं फेर आ जाऊंगी, चली जाऊं, कदे ढूंढदी हांडै मन्नै। ठीक सै बेटा, ठीक सै। देख सोमबीर, छोरी का कितना बड़ा दिल सै। न्यू कहै ताऊ, म्हारे आली जमीन ले ले। देख। बाबू, या भी तो उसे की जाम्योड़ी सै। भाई, न्यू कहा करै। एक तो वो दो लठिंगड़ सैं, उनके दिमाग सै। भाई, के करै जा। चलो, ठीक सै, जो भी। कोई छोटा बड्डा का आदर ए कोनी उननै। अरे, या छोरी आगी, मेरै तो या ए पहाड़ बरगी खुशी है भाई। हैं, देख, न्यू कोनी बोली भाई ताऊ, ना तो कुण बूझै भाई? ना कुण पूछै? हैं? माँ बाप के बहकावे में चाल्या करैं बालक। बस, ठीक सै सोमबीर, मैं जाके आऊँ बेटा एक बार घेर कानी। ठीक सै। ठीक सै ना? रोटी जाऊँ सूं ले, रोटी बना ली होगी ना, रोटी गिरवा के ले आऊँ। ठुआ ले तू भी, ठीक सै ना? ठीक है। हाँ। कितनी देर होगी थी उन्नै बाट देखते देखते, अर तू इब आवै है, वो भी सरेआम गाल में। घेर में आया था, घेर में पाई तो कोनी तू। तो मैंने उस टाइम पे घेर का सारा काम निपटा लिया था, तेरी बाट देखते देखते। बार बार मैं फोन भी करै था, कित रहगी, कित रहगी। कदे न्यू कहूँ घेर में सानी बे, कदे न्यू कहूँ धार काढूं हूँ। कितने एक बहाने बनाऊं यार। तन्नै बहाने ही लाग रही है, मैं तेरे गेल गेल हांड हांड के फिर आड़ै दिखी तो आड़ै मिल लिया तो तन्नै गाल दिखी। भड़कण की जरूरत ना है। न्यू ना कर तू। ठीक सै। कह दी ना मन्नै। के गाल गाल लाग रही, कौन है आड़ै? दिक्कत तन्नै किमे? डट जा, देही नै डाट ले, घर नै आ जाइए। अर एक बात बता मन्नै तू, तू न्यू कहै गाल में कोई कोन्या। देख स्यामी, अगर इसमें तै कोई लिकड़ के आ गया तो, अर पीछे भी घर सैं, कितने घर हैं गाल में ये? कोई कोनी आंदा, तू मेरी बात सुण। चल अभी और किते चालां, घर नै कदे कोई आ जाए, कदे कोई आ जाए। हाँ, कित चालांगे? घेर के क्यां कै आ रही हूँ घर क्यां नै। इब के बहाना बनाऊँ खड़े टाइम, बावळा हो रहेगी तू। तू कह दिए मैं दवाई लेके आऊँ, मेरै दिक्कत सै। चल। क्या दिक्कत है मेरै? तो और किमे कह दे तू। रहण दे। रहण दे के थी घर सारा मूड खराब कर दिया। कितनी देर होगी बाट देखते देखते। तो ये भाई कह रहा है, तू ये बात कर। भाभी, कौन है यो? तन्नै बेरा नहीं के, तेरे भाई का दोस्त है। मन्नै तो कदे कोनी मिला भाभी। फिर तेरा ध्यान ना गया होगा, हॉस्टल में रहे ना। चल ठीक सै, दोस्त है तो फिर घर मैं घर नै आऊंगा फिर। घर नै? न्यूए कहूँ थी मैं घर नै चलो, चाय पाणी पी जियो, अपणे भाई तै मिल जाइए। पर सुणिए ना मेरी, न्यू बोले ना भाभी आड़े बता दे भाई का के ज्ञान सै मैं, ठीक सै? तो देख लेंदी भाभी, गाल है, और एक आधा देख लिए तो के कहेगी, अक फलाणे की बहू गाल में खड़ी होकर बतलावै किसे गेल। ए, इतना तो मन्नै ही बेरा है, घणा ज्ञान ना पेल। भाभी, बेरा हुंदा, मन्नै कहण की जरूरत ना पड़ै रे। ठीक सै, आगे तै ध्यान रखूंगी। कित जा है? घर नै जाऊं थी मैं तो। चल तो फिर मेरे घर। घर नै जाऊं थी? मैं दुकान तै जाके आऊँ थी, तू चाल घर में। अच्छा। बारिश आ गई, देख। चल। बाद में जाऊंगी। हे भगवान, यो राम भी बेरा ना के करके छोड़ेगा। कदे बादल, कदे आंधी, कदे मींह। कड़ै थी? छात पर थी। के करै थी उड़ै? के करूं थी के, गुदड़े धो के सुखा आई तड़के। अर वा इब डूबने दो, राम सुखा देगा, मींह आण लाग रह्या। ठीक सै, तू उन गुदड़ां में बड़ी रहिए, नू ना देखे घर में के हो रहा है। क्यों, घर में के हो गया? मैं दुकान पर जाऊं थी के सामान लेने। अच्छा। भाभी आवै थी तसला लेकर ने। और मन्नै देख ली, किसे छोरे गेल बतलाण लाग रही थी गाल में खड़ी होकर। तेरी भाभी? ना, हाँ, छोरे गेल थी। बावली बात ना करै तू। मेरी तो बावली ए लागेंगी माँ, जब सर पै को पाणी जाएगा ना, जब संभालिए उसनै। इसकी नई बात सुण ले भाई आज। के नया त्योहार काट दिया था मैंने बे? न्यू कह सै भाभी किसे छोरे गेल बतलावै थी। माँ, आज तक तन्नै कदे सुणी है अर कदे देखी किसी है? या तो वा बात सै, अपणा बड़की मारै, अपणा बका मारी, मेरा ताऊ गया, ठीक सै, मेरा बाबू रिया। माँ, मैं फेर कहूँ हूँ, तू मेरी बात पे यकीन कर। तू एक भीतर नै चल, तन्नै सारी बात और समझाऊंगी। चल। अर तू न्यू बता, बोलण तै पहले किमे सोच लिया करै, तै के बोलण लाग रही सै? वा तेरी भाभी सै, दुश्मन कोन्या। सोचणा के है माँ इसमें, जो देख्या मन्नै बता दी। तन्नै के देख्या, तेरा माल वाला था भीत का जाके लाग गया, ठीक सै, तेरा घर की इज्जत उड़ाण लाग रही तू। अच्छा, घर की इज्जत भी मैं उड़ाऊं हूँ। भाई, और? इसका खोट कोन्या, या उड़ै तेरे ताऊ कानी गेड़े मारै सै ना, नाटदी नाटदी। वाह तो। किसी बात करै है? वो म्हारा नाश करण राजी सै। वा तो न्यू सोचै इनका ढूंढ पाट जा, सांझ तै पहले उजड़ जा। बस। जै नुए चाल्या गया ना, ढूंढ हुए पाट जागा। मैं न्यू कहूँ फेर गौर कर ले मेरी बातां पे। मैं न्यू कहूँ छोरी चुप हो जा ना, तेरे मुंह के ऊपर इसे मारूंगी। या तो तन्नै कोनी समझदी के है, सब तै बड्डी चौधरण या है। समझूं हूँ ना, जब माँ तै बताई है। ए, मैं न्यू कहूँ चुप हो जा। अच्छी बात तो तेरे पापा में कोनी, सही कही सै, बिटोड़ा मत तो वो से लकड़ेंगे। ठीक सै माँ, जब किमे ऊंच नीच हो जाएगी ना, जब मैं याद आऊंगी। ए, बंद कर ले। किमे ऊंच नीच कोनी होवै, ठीक सै, बाकी तू करवा देगी, जिन पैड़े चल रही है। तेरा काम कर लेगा, और तो घर के काम को देखण कर, कैला कर ले सै डक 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 डक। कदे ताऊ धोरै गई थी, कदे ताऊ वाला छोरा धोरै गई थी। इसका भी पान लगड़ गया माँ, ठीक सै, कंट्रोल कोनी कर देता मैं। अरे ठीक पड़ी। जरूरी थी गंदानी यार, 10 पढ़ ली थी, घर का काम करी जांदी, खेत का करी जांदी, नहीं बह दे देता देंदे ना फिर हमें। या थी तो खेतां में पेरण जोगी, बस मेरी ये बुद्धि भ्रष्ट होगी। मेरी छोरी नै पढ़ाऊंगी, नौकरी लागेगी, कितने लेक्चरर लाग गए। सोची तो बेटा अच्छी ए थी, तेरी टींगरी ए काम की कोन तो के करां। पर बेटा एक बात बता, कदे एक आधी बात साची कर दियो। माँ कुछ कोनी ठीक सै, ये वा बात सै माँ, इस छोरी का दिमाग सै कोनी। ये तन्नै कह दी तो तेरी मेरे आगै कह देगी, मन्नै कह दी तेरी गलत है तो कह देगी। बेटा, आपां माँ बेटा बतलावां सां, इस आली तो छोड़, कदे किमे दाल में काला हो बेटा, पाछै बूझ जासी उघड़ अपणी। माँ कितै ना भूत नाचै ठीक सै, अरे इसकी बात पर यकीन करके क्यों भाभी नै बदनाम करण लाग रही है? बेटा, अपणे बालकां नै बदनाम तो ले कौन करै सै, पर थोड़ी बहुत तो किमे न किमे बात इसनै किमे देखी सै। ना माँ, 2 मिनट में छोरी की बका मांगी के तू? आज तक न्यू बता, तेरे स्यामी बोली हो, मेरे स्यामी बोली हो, कदे गाल में वा भाषा किसे लुगाई तै बोली हो, तो क्या हुआ है? बेटा, वा बात तो ठीक सै, भाभी तो इसकी भी सै ना, या इतनी माड़ी बात थोड़ी ए कहेगी, कितनी ए खोटी सै। मन्नै किमे थोड़ा थोड़ा। हे बर्मा, ठीक सै, तू भी मेरा बाबू बरगी होगी, इस टींगरी बरगी होगी, ठीक सै। इसका तो दिमाग सही कोनी। अच्छा, ठीक सै। अरे, बेटा। तेरा भी कोनी रहा। ना, ना, ठीक सै, कोनी। ना, तू भी रुक्के मारण लाग जा, म्हारा बहू गलत सै, म्हारा बहू गलत सै। ठीक सै, ढूंढ के जमा बेइज्जती कर दो। अरे बेटा, कोनी, मैं तेरी पहले गांव वाले बेहुदा कह्या करदे, इब और जमा करण लाग जाएंगे। बस तो इब चुप हो जा, सारी सुणावैगा के बारे। सारी, इस छोरी नै कह दिए, किसे के आगै भी जब बात बता दी ना, जी तै मार दूंगा। ठीक सै, समझा दूं मैं। समझा, समझा नहीं, करड़ी कर दिए कान पकड़ की। नो जितना मेरे आगै तो कह दिए, कदे उस अशोक आगै कह और मेरा बाबू आगै कह है। अर जब भाभी तै कह दी ना, तो वा बात सै, इज्जत के मारी के बेरा के गलत कदम उठा देगी, ढूंढ का नाश हो जाएगा। ठीक कहे बेटा, फिर जमा उजड़ जावांगे ना। बताऊं हूँ, कोई ना, समझा दिए नहीं, मैं समझा दूंगा, छोरी नै बता दी है। ना बेटा, इतना बड्डा भी रोला कोनी करणा। किमे न किमे छोटी मोटी बात तो सै ही, इसा ना हो सकै। अर फिर वा ए बात सै, स्याणी हो रही सै छोरी, कोई बालक थोड़ी ए सै, समझै तो सारी ए सै। इन सारयां की सुणन तै के हो सै, मन में बेईमाना तो थोड़ा थोड़ा मेरा भी हो गया, पर ले देखांगे आगे, गौर करांगे बात पर के चाल रहा सै। कित गई वा क्रीम? सारा ढूंढ ले। क्यूं यार रसोई में बड़ी थी, हद होगी भाई। भांडे फोड़न का मतलब है तने? ना ना, वो मन्ने क्रीम तो रखी थी फ्रिज में, वा वैसलीन, वा दिखाई कोनी दे रही। आँख खोल के देख ले, याड़े धरी होगी। आँख तो खोल के देख रखी है मन्ने। अरे तेरा याद ना सै, वा बेड की दराज पे धरी थी। मन्ने दाऊ फ्रिज में धरी थी, तेरे याद कोन्या। बेड के सारा धरी थी। याद कर, शाम ने लगा के वा कित रखी थी तने, बेड की दराज पे। उड़े बोल दे। उड़े बोल दे। मेरा जी तो ऐसा करे, पांच चार तरह अच्छे अच्छे धरती। ठीक है, चीज ने धरेगी किते, अर टोहवेगी किते। अच्छा, मैं न्यू कहूं थी। कह दे, कह दे, न्यू क्यों मुंह क्यों बना लिया अपने उन्हें? वो तेरी माँ हर बार मेरे ऊपर ताबा तो भैया तोड़न हो रही है। की हो गया? के कह दिया तने ऐसा? रास्ते में नरेश आओ था। हाँ। हाँ, रो न्यू बोले कि भाई की बता दे, क्या हाल चाल सै। भले मेरे ते के पूछे, घरां चाल के तो उससे तो बात कर ले। मन्ने मिले कई दिन हो गए, देखा है कौन सा, किधर है फिर ना? घर का नहीं आया करे कोई? ना, उसे दिन फेट गया था गाल में। अच्छा, अच्छा। तो हम बात करने लग रहे थे, हाँ। घर बार की बताऊं थी, वो अपनी फैमिली की बताऊं था। इतने में तेरी भाण आ गई। हाँ। और वो उनको भाभी अड़े के करे है, घर ना बात कर ले। मैं जीजी इसी बात कोन्या, वो तेरे भाई के बारे में पूछा, वो कहा था कि मैं घरां जा कहूंगा, पर तो मेरे तो टाइम कोनी। उसा के उसने जाण सके, देखा ना, है ना बता, या कोई बात हुई, या कह दी हुई कोई बात, नहीं चल लिया करे है। फिर यार तू बुरा ना मान्या कर। मैं बुरा कोन्या मान रही। तो? पर मैं स्याणा, अगर मेरे बाबत कोई भी तेरे तै मैं कहे, तो तू विश्वास कर लेगा? किसी बात करी है, मन्ने तो मेरे ते फालतू विश्वास है तेरे पे। है ना? हाँ। और नुए मन्ने तेरे पे विश्वास है। मैं तो आँख बंद करके, अगर तू बाहर भी किते घूमण चला जाएगा ना, तो मैं न्यू सोचूं कि मेरे लोग का कितना फेर नहीं चल रहा। तो फिर तू इसी इसी बात क्यों सोचने लग रही है? जो अपन सोचना चाहिए ना, तू वो सोच। तो बस मैं तो या कहूँ ना, तेरे ते कोई किम्मा कहो, तने विश्वास नहीं करना। तेरे दोस्त के मारी या और किम्मे, है ना तने मेरे पे विश्वास बाबू? और हाँ, जिद मैंने कह दिया, अगर मन्ने मेरे ते फालतू विश्वास है तेरे पे, अगर तू इसी हो ही नहीं सकती, कहीं जाएंगे करा ना, केस है। पर मेरे दिल पे तो ठेस हुई ना ये बात, बहुत हर्ट हुआ। उनके उड़ते हैं, ले मैं माफी मांगू, ले मैं तेरे पाँव पकड़ूं। ना, ना। तो मेरा ने वो मिनट में रोण लग जा है। वा बात कोनी, बस न्यू था कि मैं अपने खसम तै कोई बात छिपाना नहीं चाहती। मैं न्यू चाहूँ तो सारी बातों का बेरा होना चाहिए अरे कि मेरे में कोई कसूर नहीं है। कौन कहे तेरे में कसूर है? कसूर जिद होगा जिद मैं कसूर काढूंगा। तेरे घर के। न्यू देश से अच्छा सारी घर आले मानूंगा है। वाह भाई वाह। और छोरी की तो जमा ना मानू। ठीक, वा तो आई उसे दिन लाग रही थी, हमने यो कर दिया, वो कर दिया, और वा न्यू सोचा है, न्यू तो ये पाटे कोनी, ठीक सै, यही डाल पाट जा। फिर मैं क्यूकर जीऊँ? मैं तो कती मन 10 दिन हो गए बाहर लिकड़े, सिर्फ इसे बात के मारे कदे मेरे ऊपर कोई लांछन लगा दे, बात नहीं बढ़ा दे। सुन, डट जा ने, अरे माँ आ जाएगी, तू भी जमा छोटी छोटी बातों पे बो बो मचा दे है, तने कितनी समझाऊं? अरे पढ़ी लिखी सै तू, ठीक, अनपढ़ कोनी, सारी बातें हैंडल कर सके है, वो छोरी ने समझा सके है, आज समझाने में कितना कसर छोड़ी होगी, फिर वो छोरी कोनी माननी होगी ना। मेरी तो कोई को ना मानता स्याणा, ना तू मानता ना तेरे घर के। अरे मैं कोनी मानता? अरे एक को कहण काम मैं कहूँ सूं कि एक आधी वो कोनी सुनता तू। हाँ, सारे काम तो तने पूछ पूछ के करूँ, यो कर लियूं कि ना कर लियूं। सॉरी। सॉरी, ठीक, तेरी तो सॉरी ना खा लिए बस। सारी बात कह भी जागी और पाछ कान पकड़ लेगी, सॉरी। सुन मेरी बात, तने कोई के मैं कोनी कहना। हाँ, ठीक सै। और तू मन में आवे ना उस ढाल रह, तने कोई भड़क कोनी। नरेश तो अपना घर का सै। मैं यही बात कहूँ। फिर? वो तेरा घर सै, कोडे बा, कोडे बजा, तेरी बात का कोई बुरा ना माने। वो तो पर वो फिर भी भड़क ले बैठा था। अरे वो सही कोनी हिसाब था। ठीक सै, वो तो सादा बालक सै, गाल में कदे किसे तै बोलता नहीं, कति साधारण बन कर है। मैं रखूं इतना शरीफ, मैंने कदे देखा नहीं कोई। मुंह में जबान कोनी, ठीक सै। हाँ, गाल में ना होली वाला दिन भी न्यू, मतलब, लुकदा हांडी जागा, कदे मेरा कोई रंग ना गेर दे, पानी ना गेर दे। ठीक है, इसा मेरी गैला भी होली ना खेली, बताओ। हाँ। और फिर इसके ऊपर इतने लांछन लगाऊं। कोई बात कोनी, या तो इनकी सोच सै। और तू रोवे ना। ना। ठीक है, मुंह ने धो ले, देख किसा कर रख्या है। मन तो सच्ची पूछे तो लुगाई कहने में शर्म आवा है तो। क्यों? भूंडा थोबड़ा हो रहा है, ये काले दीदे करा के खगड़ वर्गे। ठीक नहीं लग रही? ना, सही लागे हूँ तो। फिर रोऊं ती ठीक कोन लागे मने। आज चल बाहर ना लिकड़्या, गर्मी हो रही सै। अरे वा पा जाएगी, वा तेरी क्रीम ओड़े धरी है। एक बार वो कोल्ड कॉफी बना लो। एक बात सै, सारी पर खर्चा भरा है जमा। ना, उसतै पी के थोड़ा मूड टेस्ट हो जाएगा, मुंह का टेस्ट ठीक हो जाएगा। अच्छा, अच्छा, वो छोरी ने भी दे दी, बाकी कोल्ड कॉफी तेरी की हो जाए। मैं कोन्या देखा। क्यों? बस मैं नहीं बोलती। मैं कहूँ, राजी राजी रखेगी ना, तो ठीक रहेगी। ठीक सै, जाओ, मैं दो माणस उड़ाण लाग जाए, दो माणस उड़ाण लाग जाए। हाँ। जिद आपने दब जाना चाहिए। जाओ। ठीक सै। फिर जाओ, मैं लेके आऊँ। ठीक सै, आड़ै खड़्या तो ना मैं खा सूं। ना। देख्या, नू कह रहा कर आख्या आगे पड़ता, किसी ने बेरा भी नहीं पाटे। इब अपना जी तोड़ का हांका लगा ले, पर मेरा नाम स्यामी नहीं आ पाओगा, और ना इसने मेरा काबू में तो खोस पाओगे। रहेगा तो मेरी मुट्ठी में ही हो। के करे है? कुछ ना, थोड़ी देर फोन चलाऊं थी। ले, कती चाय बना के ले गया। के बात, मेरी मेरी लाई, तू अपनी ना लाई? ना, वो संदीप इब ठंडा दे के गया था, थोड़ी देर हुई है पिए, इब ठंडे के ऊपर गरम पीऊंगी मेरे ना, तो भी ठंडा ही दे देती। तो दांतां में दर्द हो जाएगा। फिर मैंने सोची, ले तेरे ते चाय बना दूं। कोई नहीं। ठंडे में 70 बीमारियां हैं, पियो तो बीपी डाउन, जी घबरा जाए। वो तो है। माँ ते दे दी? हाँ, माँ ते भी दे आई मैं। चाय किसी बन रही है? बढ़िया लगे है भाभी। है ना? तू ये तो बनावे है रोज। चाय बहुत बढ़िया बनाई मैंने। इतनी आनंद काया हो जाएगी तेरी। भाभी, चक्कर से आण लागे, बेरा ना के हो गया? के हो गया लाडो? बेरा कोनी। ठीक तो है तू? आज सर दाबूंगी आज। आजा देख, पैर आगे ने कर ले, थोड़ा सा सरक ले। सरक, हिम्मत मार थोड़ी सी। इतनी तो दूध की खा रही है। आजा। बस इतना ही जातर था। मैं तो सोची कि मैं बर्दाश्त करेगी, तड़फेगी मछली की ढाला, जिस तरह पानी में मछली तड़फ्या करे। नहीं, मछली पानी तै बाहर लिकड़ के तड़फ्या करे। पर इब तेरा टाइम पूरा हो लिया था, और इसमें मेरी कोई गलती नहीं है। टांग भी तन्ने अड़ाई थी। माँ नू या नू, सारे घर में पे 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 पे, जबान तो टेटवे भीतर राखी ही कोन्या। तो फिर और मैं के करती भगवान, तू बता। बस, इब जो मेरा कांटा फंस रहा था वो लिकड़ गया। ये मेरा आगे कोई कोनी अड़े। हेलो। के करे है? खाली बैठा रहा करे के? और मन्ने देख ना, इतना बड़ा काम करया है। तेरी सोच तै ही बाहर। बावले, तन्ने बताऊंगी ना, तो तू फुल्या नहीं समाओगा। बताऊं? वो उसकी भाण नहीं है। अरे, आ रही वा उषा, हम गाल में बतलावां थे। घणी भैं भैं करण लाग रही थी। हर किते टांग अड़ावे, ताने देना, इतनी परेशान कर दी थी मैं इसने। तो फिर मैं और के करती? करया के, बस कर दिया काम खत्म। जहर दे दिया मैंने इसका। इब तू और मैं। ठीक सै, मैं आण लाग रही हूँ, वेटिंग फॉर you. पड़ जा ना परे ने। करते काम इसका। तू बाहर ही खड़ा था के? अरे, आजा, आजा। उषा, या आंगण में क्यों सुती सै? उषा ए, ए उषा। उषा। ए ओ ढाण करी क्यों सोगी? 70 काम पड़े हैं घर में। उषा। उषा! छोरी के क्या हो गया? उषा, बेटी किमे तो बोल। ए, बावली। उषा ए। स्याणी, कोनी है। क्या बोलने लाग रहा सै? ठीक बोल रो हूँ। बेटी, आँख खोल। उषा। स्याणी, छोरी होगी तो ये बोलेगी ना। तू के बोलण लाग रहा सै? बेटी, हो के गया तेरा, एक बार तो मुंह तै बोल के बता दे। स्याणा डॉक्टर के दिखा ले ने, के हो गया छोरी के? ले जा ने डॉक्टर के। स्याणे, कड़े ले जा, माटी ने कुण डॉक्टर ओटेगा, माटी ने। के माटी है? अरे तेरी आंख्यां में भी फूट रही, तन्ने दिखदा कोनी। बेटा संदीप, के हो गया उषा। बेटे के? उषा। उषा। कोनी बेटा। बाबू, क्या बोल रहा है तू? बेटा, मैं ठीक बोल रहा हूँ। उषा, खड़ी हो। यो कोनी उठे बेटा यार। माँ, मेरी भाभी भी कोनी भीतर है। हैं? सारे टोह ली, रुक्के मार लिए। अरे भीतर होगी और कड़े कुआं में पड़े थी वा। हाँ बाबू। के बात है भाई? इसतै फालतू और के काकी। कौन है भैया? उषा। उषा। खड़ी हो बेटा, देख तेरा ताऊ आया है। ए उषा। भाई राजवीर, कोनी उषा। भाई, के बात हुई, नू तो बताओगा। बात का तो कोनी बेरा के होया, हम भी बाहर जा रहे थे। संदीप भी कोनी था क्या घर में? कोई कोनी था, दोनों नंद भावज थी। के हो गया उषा के? भगवान ने जाने के हो गया। नहीं, के हो गया? बहू तो भाई उसके गेल जाती, वो छोरा के नाम सै उसका? नरेश। नरेश गेल जाती, देखी थी मैंने। हाँ, मैंने सोची किते जांदी होगी कोई काम, वो 24 घंटे आ रहा है हाड़े। नरेश गेली? हाँ। या के करी बहू ने? तो फिर इस छोरी का क्या होया? या भी कोई न कोई राज उस बहू का ही पाओगा। के हो गया ताऊ? तू किधर जा रहा था? क्या हो गया? घर में इतनी बड़ी कहानी होगी। क्या हो गया? ई बड़े के तू। बेटा। कितनी गली पड़ गए बाबू के? भाई। अरे, नाश हो लिया। के चक्कर आ गया, दवाई दिवा ले आओ। चक्कर कोनी बेटा, कोनी है। चक्कर तेरी लुगाई देगी। देगी। घर ना कोनी। घर ना कोनी, कित बाड़ा के द्वारा में गई होगी। बाड़ा के द्वारा में कोनी, नरेश गेली गई है वा। मैंने देखी थी खुद अपनी आंख्यां से। मैं बोला किते काम जांदी होगी। अरे माँ, वो दिन या कह थी ना उससे तेरा आगे। यकीन कोनी करया ना मन्ने ना तन्ने। या धमका के खिंडा दी बाहर कमरा तै। भाई, रिपोर्ट लिखवा दो। ये छोरी तै के तो खुआ पिया है किमे, और के किमे इस ताईं और गला घोट्या होगा। लीली हो रही है। मामला तो दिखण लग रहा, दादा का आंख फूट रही इसके, लीली दे ही पड़गी सारी। सारी लीली हो रही है, दिखण लग रही। भाई, जरूर जहर दिया होगा अशोक, मान ले मेरी बात भी। आज भी भाई ये तीनों माँ बेटा किसे की कोनी माने, कदे माननी हो तो आज मानने। हमने के या छोरी लाडली कोडली थी, बेरा लेण से भी पूछ जाया करती मेरा। अरे इसका हेज न्यारा है था भाई, इन्ने तो कदे इज्जत करी नहीं मेरी। एक या छोरी थी भाई, जो नू कह दी ताऊ, अन्ने। कोई ना बाबू। भाई, तेरा कोनी, मेरी भी कदर या है जाण्या करदी, बाकी कोई कोनी बूझदा मन्ने तो। बस बाबू। डटेगा के बाबू? आज मैं तेरे घर में लाश पड़ी यार, तू ये ताने देने लग रहा। इनका तो यो मौका सै बस ही। अरे पिछली बात तो भूल गए थे आप, ये छोरी वाला देखे ना, इन्हें की नाल भूलांगे। बाबू, बस मेरे ताऊ ने तू ही समझा सके है। जो मन्ने कदे अपने अपने ना सोचे। अरे, मैंने सोचा करता, मेरी बेटी पढ़ लिख के अफसर लागेगी। मैंने को हरदा मेरे ताऊ का नाम रोशन करवाई बेटा, तेरे ताऊ ने लोग इज्जत। भाई, तन्ने तो या समझी, लेकिन इनने तो तू कोनी समझ्या। इनने ना समझे जिदे तो ये नाश हो गया घर का। जा हम इन्हें अपने समझो, इन्हें तो इनकी बदौलत आज भाई भाइयां का मन पाट गया। बाहर का के हाथ पड़ गए और उजड़ गया ना घरे। नहीं, तेरा छोरे की हिम्मत नहीं, या कहानी हो जा। ये कहानी बन गई। जेठ जी, सब तै बड़ी गलती तो मेरी सै, मैं घर की मालकिन हो के, बड्डी स्याणी हो के भी किन्ने बात ना समझ पाई। बस हाय धन, हाय धन, इस धन का चक्कर में पड़ी रही। इब खो बैठी ना सब क्या इन्हें। अगर उस दिन हम इन्हें अपना मान ले ना तो ये कौन मोहब्बत बढ़ा है थारे में? ताऊ, दाह संस्कार की तैयारी कर ले, ठीक सै, ये भाषण ना दो। भाई, मेरा हाथ जोड़ के कहूँ हूँ। कालजा पाटे संदीप, कहण में के आवे भाई नू। अरे, के के सपने देखा थे, म्हारा के दो चार छोरी थी, एक थी कुटुंब में। ये सपने सारे खत्म हो गए। अरे सोमबीर, ये कुणबा घाणी है ना, तन्ने करवा दी तेरे कर्म ने। हाँ स्याणा, इन सब के गुनाहगार मैं। आज भी आप अपने देख के आ गई। अपने तो अपने ही हो सैं ना, और बाहर के अपने इसमें आया है ये चाल के, भाई है यो मेरा बड्डा, कदे इसका आदर कोनी करया था हमने। अर हमनै सारी चालणां का बेरा था गुंजन का, लेकिन बतावां किसने, म्हारी के सुणो हो थम? सोमबीर, क्यों वार करे बेटा? ठीक सै बेटा, करो, जो होनी थी बात होगी, करो आगे की तैयारी। और पुलिस रिपोर्ट करवा दे भाई, पक्की। तैयारी करवा दूं। हाँ। जो टाइम हमने इसने डोली ने कंधा देना चाहिए था, आज अर्थी ने कंधा देंगे। बेटा, ऊपर आले की लाठी में आवाज कोनी होंदी। अर इन्नै जिसी करी थी ना, या छोरी अपणे ऊपर लेगी सब किमे। बस ताऊ, बस, सब तै बड्डी गलती तो मेरी है। दगा तो मन्नै करया था सत्ती, छोरे ने के करया था? फिर दगा का फल मिल गया होगा। एक बार कोनी करया। गई तेरी लुगाई अर खो गया बाहण नै। आज अपणे कुणबा की हाणी करवा दी ना, थारे दगा नै या कुणबा की हाणी करवा दी। अरे तो तू भी न्यू ल्या, मेरे कानी बोलिए, माँ बापू कानी ना बोलिए। अरे बेरा नी के घोल के प्या दिया था सारयां ती। घर तै बहू गई, घर तै छोरी गई, के बच गया अपणे पा? ये जमीन भी आड़े धरी रह जाएगी भाई, दो ही मर सही है ताऊ। इब सिर पर धर के नाच ले उस जमीन नै। न्यू कहा करे, बेरा कोनी किसका करोड़ा किसने भरना पड़ जा। तेरा करोड़ा, अरे आज ये छोरी भरण लाग रही है। अरे पाप करोड़े सारे अपने ऊपर ले गया। या के किसी तो देखी गई सवा किमे न किमे, और आप फरार होगी। बेटा, वो तो दिखे है, या सारी लीली होई पड़ी, किमे न किमे खुआ प्या के वो करया है। सारा करे कुकरम उसके सैं। प्रीतम, खड़ा हो भाई, आज। म्हारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, हमने इस स्टोरी के माध्यम तै या समझाण की कोशिश करी है, अर सीख भी मिलेगी भाई, अर सीखणी भी चाहिए, अर घणी गौर तै देखियो, अर भाई किसे कलाकार में कोई गलती हो तो वा भी बताइयो। हमने इस नाटक तै यो बताया है, देखो आप, भाई वर्गी तो चीज नहीं होती, भाई तै मिलके रहो, क्योंकि अगर दो भाई भी इकट्ठे होंगे तो धाक रहेगी गाम में, और एकता में बल हो है। थोड़ी कहण में घणी समझ जाओ। रही दूसरी बात भाई, अपनी नूहां की कमाई तै पाड़े पट्टे हैं, और हराम की कमाई नहीं खाई है तो खा के देख लियो, ब्याज समेत चुकानी पड़ेगी। न्यू कहा करे, चोरी का माल मोरी में जाया करे। और चाहे ताऊ हो, चाहे भाई हो, आपस में भाईचारा हो, एक का बना कर रखें तो ही बढ़िया है। और भाई सबसे भला भाई मैं तो उसने समझूं सूं, अगर आपां पांच चार भाई सां, तीन सां, दो सां, और एक निर्मला सै, एक भाई अच्छी काम धंधा करे सै, तो अपना भाई ने समाओ, हाँ, मदद करो उसकी, कि मदद करो। बालक एकले हैं या किसी का भाई खसम नहीं है भी, या फिर परिवार गरीब है, पर उसका साथ दोगे ना, तो आप पे का नाम ऊंचा होगा। और ये नहीं छोड़ो, चलो नाम ऊंचा नहीं हो, जिसा बोवांगे उसा काटांगे। और चाहे किमे ना भी मिलो, पर ऊपर तो देखा जाएगा, ऊपर तो धर्म पत्र में न्यू लिखा जाएगा कि हमने यो धर्म करया। एक बात और नोट कर ले भाई, धर्मराज की कचेड़ी में अंधेरा नहीं सै, मन्ने पूछण आई तने के बेरा नहीं सै, और धर्मराज जी तेरा लेखा लेगा, के बताओगी, और सच्चे बयान कचेड़ी में तू खड़ी लखाओगी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।